पर्ची में एगो मिस्टेक। हेलो सुनाता ए जी, रउआ चल गइल बानी मार्केट, पर्ची में एगो मिस्टेक। छोटका बसैया मुँह फुलवले हमसे बनौले दूरी बा। नाग छप 5 गो बम छुर छुरियो लाइल जरूरी बा। नाग छप 5 गो बम छुर छुरियो लाइल जरूरी बा। बोला बोला सूरज देव की पूजा के सामान साथे हो रखब्यात जी, नाता कदी कलेश रौरा अइला के बाद जी। अवधिया कोटा नेटवर्क में जाना, पूजा के सामान साथे हो रखब्यात जी, नाता कदी कलेश रौरा अइला के बाद जी। देखा ता हमके बड़ी गुस्सा के ई ता बनल अमरीश पुरी बा। नाग छप 5 गो बम छुर छुरियो लाइल जरूरी बा। नाग छप 5 गो बम छुर छुरियो लाइल जरूरी बा। छुरियो लाइल जरूरी बा। सैया समोर पहले ही है जाके ले ली, नन को ले के चक्करी गाँव के लइकन संगे खेली। देखा भुलाइब ना, सैया समोर पहले ही है जाके ले ली, नन को ले के चक्करी गाँव के लइकन संगे खेली। यादव राज के दुकाने से ले ली, सुनी उधर मजबूरी बा। नाग छप 5 गो बम छुर छुरियो लाइल जरूरी बा। नाग छप